सीताराम वंदना हो राम, अंजना के नंदना, बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना, अंजना के नंदना, बार बार वंदना हो राम। अउ श्री गुरु चरण हो रामा, सरोज रज हो राम, निज मन मुकुर सुधार का हो सिया हो राम। बरन हो रघुबर विमल जस हो राम, जो दायक फल चारि का हो सिया हो राम। बोध गहिन तनु जानिके सिया हो राम, सुमिरहु पवन कुमार का हो सिया हो राम। बल बुद्धि विद्या रमा देहु मोहि हो राम, हरहु कलेस विकार का हो सिया हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम, अंजना के नंदना, बार बार वंदना हो राम। वंदन हे गौरी के ललना, विघन के हरैया के हो। वंदन हे मोर शारदा मैया, विद्या के दान देवैया के। वंदन हे दुर्गा मैया के, अउ पापी के नाश करैया के। अरे वंदन हे शिव शंकर भोला, अउ भक्ति के दान देवैया के। हजि वंदन हे सिया राम लखन के, भव से पार लगैया के। वंदन हे अंजनी के लाला, हृदय में राम बसैया के। हजि वंदन हे शीतला दाई के, अउ तिही के ओ रखवारी निरा। अउ वंदन हे गुरु माता पिता के, ज्ञान जन्म के देवैया। अजी बंदन हे तुलसी बाबा के, घट घट राम बसैया के। बंदन हे ये संत समाज के, अउ गलती के माफी देवैया के। सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम, सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम। हे रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम, सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम। सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम, सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम। सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम, सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम। हे दे धन्य हे हमर भाग ल दाई हो। आपके ग्राम खड़मा में सुंदर भगवान के राम नाम के गंगा बोहात हे, जेन गंगा मा डुबकी लगाए बर हऊ मन आहन कथे सियाराम। जय सियाराम। अरे हंसासन में बगला तरथे कथे सियाराम। ओसने प्रकार से आज तुहर मन कर हऊ तरे बर आगे हन कथे सियाराम। जय सियाराम। आज दाई जतिक झन भगवान के कथा सुनत हो, हे राम के नाम के कथा सुनत हो, सब झन के श्री चरण कमल में और बड़े बुजुर्ग सियान मन बैठ के सुनत हे भगवान के कथा, ओकरो मन के श्री चरण कमल में कथे सियाराम। अरे भैया, ये मंच ला एक सुर में बांधने वाला मोर संचालक महोदय, ये गुरुदेव के श्री चरण कमल में कथे सियाराम। अरे भंडारा में भोजन बनाने वाला मोर भैया मन के श्री चरण कमल में सियाराम। अउ ये माइक वाला जेन हा सबके आवाज ला दूर दूर तक ले जाने वाला के श्री चरण कमल में कथे सियाराम। जय सियाराम। जय माँ सरस्वती रामधुनी मंडली, ग्राम पठार, विकास खंड मगरलोड, जिला धमतरी, छत्तीसगढ़ के छोटे छोटे लइका मन के डहर ले नमन हे कथों सियाराम। जय सियाराम। हरि अनंत हरि कथा हे अनंता, अउ कहाही सुनही श्रोते सब संता कथे सियाराम। जय सियाराम। ये हरि के कथा अनंत हे दाई। हाँ? अरे एकर पार ला बड़े बड़े ज्ञानी, बड़े बड़े ध्यानी, बड़े बड़े महात्मा, बड़े बड़े महापुरुष मन नी पा सकिस दाई हो। त का मैं भगवान के भक्ति पा सकहूँ, एकर गुणगान ल गा पा सकहूँ? नहीं सकूँ कथे सियाराम। हजार मुख वाले शेषनाग घलो भगवान के ओकर भक्ति पार नहीं पा सकों किहिस। हैं? विद्या के देवैया दाई शारदा घलो कथे सियाराम कि ये भगवान के कथा के पार ल मैं पा नहीं सकों सियाराम। त मैं छोटे से अबोध बालक का भगवान के कथा पार पा सकहूँ कथों सियाराम। मति अनुसार राम गुण गाऊं, कवि न हों मैं चतुर कहाऊं कथे सियाराम। मति के अनुसार ये भगवान के कथा ला आप मन के बीच में परोसे के प्रयास करहूं कथों सियाराम। मोर में वो पता नहीं है, अउ मोर में ओतका क्षमता नहीं हे कथे सियाराम। भगवान के कथा ला दाई हो, आप मन के बीच में सही ढंग से परोस सकौं कथे सियाराम। मोर कथा के प्रसंग हे दाई, कार्तिक जनम के। हाँ, का जनम के दाई हो? कार्तिक जनम के। अउ कार्तिक महाराज हा काकर काकर कोख में जाथे दाई? का मातच मन के कोख में रथे या पुरुष मन के घलो कोख में रथे, ओला मैं बताए के प्रयास करहूं कथों सियाराम। वो कथा ला आप मन के बीच में परोसे के प्रयास करहूं कथों सियाराम। हे गजानन गौरी के ललना, अउ बंदना हे बारंबार, अउ सभा बीच में पहुँचो ना देवा, अउ नमन हजारों हजार कथे सियाराम। गौरी के ललना, ये ते झूले हिंदोलना, देवत हों नेवता आज हो राम, अउ देवत हों नेवता आज हो राम। गौरी के ललना झूले हिंदोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना, देवत हों नेवता। हे भरे सभा में आके देवता, भरे सभा में आके देवता, सुन ले ना हमरो गुहार। गौरी के ललना झूले हिंदोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हिंदोलना, देवत हों नेवता आज। अउ हजियारे मन सीताराम। का करबे दाई हो? लड़की मन तीन झन नाचत रहिस, अभी घलो नाचतेच हे ना, तीन झन नाचत नहीं हे। ये मन ला दू झन ठग दिस, अउ दू झन ठग दिस त एक झन वही दे अभी पहिली नाचत हे दाई, अउ यहू पहिली नाचत हे कथे सियाराम। अब ठग दिस त जबरदस्ती हमन कथन नोनी हो जहू, हमर लाज ला रखहू त बन जही कथन सियाराम। मात्र ये मन ला दू मंच हो हे दाई नाचत। हाँ, अब एकर नचई में कोनो प्रकार से त्रुटि हो जाही ते दाई ददा हो, मोला अपन लइका समझ के क्षमा करहू कथे सियाराम। एक समय के बात हे दाई, भगवान शंकर हे तौन माता सती के ओकर लाश ला आकाश मार्ग में बोहे के रेंगत हे कथे सियाराम। ओ आकाश मार्ग में रेंगे बर लग गे दाई हो भगवान शंकर ह। अब भगवान शंकर जब रेंगे बर लगिस कथे ना, तो ब्रह्मा जी सृष्टि के उत्पत्ति इतना करिस, इतना करिस, इतना करिस कि बड़े बड़े पापी मन घलो उहाँ आगे कथे सियाराम। अरे अधर्मी मन ह पूरा तहलका मचाए बर लग गे। भगवान विष्णु शेष के सैया में सूते हे दाई शिव सागर में, अउ मन में विचार करे बर लग गे कथे सियाराम। भगवान विष्णु मन में विचार करथे दाई, त का विचार करथे? ये पापी मन ला मारना हे तो कइसे ढंग के मारना हे? काबर भगवान शंकर आकाश के मार्ग म रेंगत हे दाई, जेन ह सती के ओकर लाश ल धरे हे कथे सियाराम। अरे वो सती के लाश ल छोड़ाना हे तो कइसे ढंग के छोड़ाना हे कहिस, हाँ? भगवान विष्णु कथे चक्र सुदर्शन ल, जा तो बेटा माता सती के ओकर जो लाश हे, ओला छोटे छोटे टुकड़ा टुकड़ा काट के ते गिरा देबे कथे सियाराम। अउ आज वास्तव में भैया चक्र सुदर्शन जाके दाई सुंदर छोटे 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 माता सती के ओकर लाश ला गिरा दिस दाई। अउ जतका जगह गिरे हे, ओतका जगह सुंदर शक्ति पीठ मन जागृत होहे कथे सियाराम। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जावों हो राम। हो पहाड़ ऊपर बैठे हे माता राम, मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जावों, पहाड़ ऊपर। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जावों, पहाड़ ऊपर बैठे माता राम। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जावों, पहाड़ ऊपर बैठे माता राम। ए लाली लाली लुगरा लाली चुनरिया, लाली लाली लुगरा लाली चुनरिया, माता मैं तोला चढ़ावों। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जावों, पहाड़ ऊपर बैठे माता ए दे दाई हो, भगवान शंकर जी के खाल में रहय माता सती के जो लाश ल ना गिरा दिस कथे सिया राम। अउ गिरा दिस तो भगवान शंकर ला थोड़ा हल्का लगिस दाई। भगवान शंकर हे तौन अइसे खांद ला छू के देखिस कथे सिया राम, सती के लाश नइ हे कथे सिया राम। अरे सती के लाश नइ हे, जब हल्का लगिस ओला फोसवा लगिस कथे दाई हो। अब फोसवा जब लगिस तो भगवान शंकर हे तौन वहां से निकल करके सीधा हिमालय पर्वत में पहुंच गे। अउ पहुंच करके सुंदर बरगद के नीचे में बइठ के वह आसन जमा दिस कथे सिया राम। अरे आसन जमा के बइठ गे भइया। अब कतका दिन ले बइठिस? 87,000 साल तक के कथे सिया राम। 87,000 साल तक के भगवान शंकर समाधि में लीन हो गे दाई। ये तरफ ये संसार में एक बजरंग नाम के राक्षस हे मोर महतारी हो, जेकर घर में एक बेटा के उत्पत्ति होइस दाई, जेकर नाम रखिस ओ तारका कथे सिया राम। जेन तारकासुर ह, सबके लइका हे ना, आठे पाठे बाढ़े कथे, कहावत हे छत्तीसगढ़ी में। हाँ। तो बजरंग के लइका जेन तारकासुर हे, रोज दिन बाढ़ही कथे सिया राम। अरे रोज के बाढ़िस ना दाई हो, बजरंग विचार करे बर लग गे भइया। हाँ, त का विचार करत हे कि मोर बेटा पढ़ाई लिखाई के लायक हो गे, एला गुरु के पास में ले जाना चाहिए कथे सिया राम। आज बजरंग रहय तौन दाई सुंदर वो तारकासुर ला धर के शुक्राचार्य महाराज के पास में ले जावत हे दाई, जहाँ ओला शिक्षा प्रदान करना हे कथे सिया राम। गुरतुर हे तोर बोली गा हो राम, गुरतुर हे तोर बोली राम, मनमोहना श्याम, गुरतुर हे तोर बोली राम। गुरतुर हे तोर बोली राम, मनमोहना श्याम, गुरतुर हे तोर बोली राम। मन बगिया के झुलना मा, ए हृदय के भीतरी मा, मन बगिया के झुलना मा, ए हृदय के भीतरी मा, तहूँ ला झुलाहूँ राजा राम। गुरतुर हे तोर बोली मन बगिया के झुलना मा, ए हृदय के भीतरी मा, मन बगिया के झुलना मा, ए हृदय के भीतरी बजरंग अपन बेटा तारकासुर ला सुंदर भाई शुक्राचार्य महाराज के पास में ले जाथे, कथे सिया राम। जय सिया राम। शुक्राचार्य महाराज के पास में ले जा करके कहे बर लगे, गुरुदेव, आज मोर बेटा तारकासुर ह पढ़े लिखे के लायक होगे। गुरुदेव, एला शिक्षा ग्रहण करवा देते, कथे सिया राम। जय सिया राम। शुक्राचार्य कहे बर लगे, बेटा, मोर कामे का हे? हाँ? मोर कामे का हे? जेन मोर शिष्य हे, वो शिष्य के लइका मन ला मोला उपदेश देना हे, शिक्षा देवाना हे, कथे सिया राम। शुक्राचार्य महाराज के पास में तारकासुर ला छोड़ के सुंदर हे अपन घर आ जथे, कथे सिया राम। ये तरफ रोज दिन शुक्राचार्य महाराज तारकासुर ला पढ़ा लिखा के सुंदर तैयार कर दिस दाई। अउ तैयार करिस तहन शुक्राचार्य ला तारकासुर कहे बर लगथे, कथे सिया राम। जय सिया राम। शुक्राचार्य कहे बर लगथे वह, गुरुदेव, आज मोर शिक्षा पूर्ण होगे महाराज, मोला अपन घर जाना हे, बिदा देतेव, कथे सिया राम। जय सिया राम। अब बिदा देतेव किस न दाई हो, त शुक्राचार्य कहे बर लगे, बेटा तारकासुर, जब तक के गुरु के दक्षिणा नहीं देबे रे मोर लाल, तब तक के शिक्षा अधूरा रथे, कथे सिया राम। जय सिया राम। तोला यदि शिक्षा ला पूरा करना हे, त गुरु दक्षिणा देना पड़ही, कथे सिया राम। तारकासुर कथे, गुरुदेव, त गुरु दक्षिणा में का लागही महाराज? हाँ? हाथी लागही, घोड़ा लागही, सोना लागही, चांदी लागही, महल लागही, अटारी लागही, कथे सिया राम। जय सिया राम। शुक्राचार्य कथे, बेटा, ना तो मोला हीरा लागे, ना तो मोला मोती लागे, ना तो मोला सोना लागे, ना तो मोला चांदी लागे, ना तो मोला घोड़ा लागे, ना तो मोला हाथी, कथे सिया राम। ए, कुछ नहीं लागे मोला। हाँ? त का लागही गुरुदेव किस दाई हो? शुक्राचार्य कथे, बेटा, मोला वो स्वर्ग चाहिए, स्वर्ग, कथे सिया राम। अरे मोला वो स्वर्ग ला के दे, हाँ? नहीं तो स्वर्ग ल उहचे रख, अउ स्वर्ग में हमन अपन उहचे जीवन यापन करबो, कथे सिया राम। तारकासुर महाराज कहे बर लगे, गुरुदेव, स्वर्ग का चीज ए, कथे सिया राम। स्वर्ग का चीज ए अउ स्वर्ग में का चीज रथे महाराज, तेन ला मोला बताए के प्रयास करहू, कथे सिया राम। अब ये कान्हा, ये कान्हा, ये कान्हा राम। अब ये कान्हा, ये कान्हा, ये कान्हा राम। कान्हा, ये कान्हा, ये कान्हा राम। ये कान्हा, ये कान्हा, ये कान्हा राम। ए दे दाई। तारकासुर महाराज कहे बर लगे, गुरुदेव, ये स्वर्ग का चीज हे अउ स्वर्ग में का हे? शुक्राचार्य महाराज कथे, बेटा तारकासुर, जेन हा वो स्वर्ग ला पाथे तो स्वर्ग ला पाए के बाद आदमी ल कमाए के जरूरत नहीं पड़े, कथे सिया राम। अरे वो स्वर्ग में कोढ़िया मन राज करथे, मन मेहनत नहीं करे कथे। हाँ? वो मेहनत नहीं करे किस, कथे सिया राम। आज देखव दाई, तारकासुर हे तौन गुरु शुक्राचार्य ला कहे बर लगे, गुरुदेव, वो जगह कइसने मिलही महाराज कथे सियाराम। अरे वो स्वर्ग कइसने मिलही, का करंव वो स्वर्ग ला पाए बर कहिस। शुक्राचार्य कथे बेटा, तोला यदि स्वर्ग ला पाना हे रे मोर लाल, ते ब्रह्मा जी ला प्रसन्न कर ले बेटा, ये ब्रह्मा के तपस्या कर ले, तब तोला कहीं जाके स्वर्ग प्राप्त हो सकथे, वरदान में मांगबे कथे सियाराम। वो तुरंत चल दिस दाई, हाँ, तारकासुर तुरंत चल दिस। अब अइसन जंगल में जाथे, त कइसना जंगल कथे सियाराम। अरे अइसना जंगल में जाथे, त पहिली के मन कहय गा, बियाबान जंगल, हाँ? त बियाबान जंगल कइसने ल कहत होही? नंदलाल भैया, बियाबान जंगल कइसने ल कहत होही कथों सियाराम। अरे जिहाँ चिरई चाँव नइ करे, कौआ काँव नइ करे, बघवा हाँव नइ करे सियाराम। अइसन जंगल में तारकासुर जाके ब्रह्मा के तपस्या करे बर लग गे कथे सियाराम। ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः, अइसे जपन करे बर लग गे कथे सियाराम। आके बइठ गे हो राम, थोरकिन सुन ले हो राम। आके बइठ ले थोरकिन सुन ले, आके बइठ ले थोरकिन सुन ले, गावत राम कहानी ला। ए, सारी उमर पहागे भैया तोर नादानी मा। सारी उमर पहागे भैया तोर नादानी मा। आके बइठ ले थोरकिन सुन ले, आके बइठ ले थोरकिन सुन ले, गावत राम कहानी ला। सारी उमर पहागे गा भैया तोर नादानी मा। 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 अउ हस प्यारे मन सीताराम। आज वो जंगल में जाके तारकासुर बइठ गे दाई। ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः जपन करिस कथे सियाराम। अरे कतका दिन ले वो ब्रह्मा जी के तपस्या करिस दाई, तब कहीं जाके ब्रह्मा जी के कमल के आसन ह हाले बर लग गे कथे सियाराम। कमल के आसन डगमग डगमग डोले बर लगिस कथे ना। ब्रह्मा जी विचार करिस कि आज कोन दुखिया ला दुख पड़ गे हे, आज कोन दुखियारी ला दुख पड़ गे हे, मोला जाके देखना चाहिए कथे सियाराम। अरे कमल के आसन ला छोड़ करके ब्रह्मा हे तौन ये पृथ्वी में आ जथे सियाराम, जेन जगह में तारकासुर तपस्या करत हे कथे सियाराम। वो करा के किहिस, बेटा तारका, आँखी ला खोल रे मोर लाल, मैं तोला वरदान दे बर आ गेंव बेटा, ते आँखी ल खोल कथे सियाराम। तारकासुर आँखी ल नी खोलत हे दाई, हाँ, त काबर नी खोलिस होही? देवता मन ठग देथे, हाँ। देवता मन कभू कभू जेन तपस्या करत रथे ना, ओकर ऊपर छल कर देथे, ओकर तपस्या ल भंग कर देथे। एकर सेती तारकासुर ह आँखी ल नी खोलत हे कथे सियाराम। अब आँखी ल जब नी खोलिस त ओकर मन घलो माढ़े तब तो वो नी माढ़े कथे सियाराम। तारकासुर के मन नी माढ़त हे दाई हो, ये कन्हो चल दिही, ततका दिन के तपस्या करत हों तेन बेकार हो जही। तेकर ले आँखी ल खोल के देखी लेथों किहिस दाई। आँखी ल खोल के देखिस त वास्तविक में ब्रह्मा देवता जेकर चार ठन मुड़ी वाला ब्रह्मा खड़े हे कथे सियाराम। अउ कहे थे, तारकासुर बेटा, जोन तोर मन में इच्छा हे, वो वरदान मांग ले कथे सियाराम। तो वास्तविक में ब्रह्मा जी के ठन मुड़ रिहिस होही दाई हो, चारे ठन रिहिस होही वो। पहिली ओकर पांच ठन रिहिस कथे सिया राम। ब्रह्मा के पहिली मुड़ी पांच ठन रिहिस हे। हाँ, वो तो ब्रह्मा अउ विष्णु के झगरा में शंकर भगवान के माध्यम से वो पांचवा मुड़ी जो अहंकार के प्रतीक हे, जेन ल भगवान शंकर त्रिशूल में काट दिस कथे सिया राम। अरे उही मुड़ी जेन कटे हे तेन ह आज बरगद के वृक्ष बने हे दाई, जे ह हम सब ला ऑक्सीजन प्रदान करथे कथे सिया राम। आज ब्रह्मा जी के सामने में तारकासुर कथे, दंडवत प्रणाम करिस, तारकासुर खुलम गे ब्रह्मा के ओकर चरण में दाई हो। अब आजकल सब भुला गे हन, हाँ? कतेल दंडवत कथे, कतेल का कथे, कोई समझ नहीं आय दाई हो। हाँ? माड़ी करम रहित माड़ीच कर ला पाँव पर देथे कथे सिया राम। माने हमन संस्कार ला भुलावत हन दाई, अपन मर्यादा ला सब भुलावत हन दाई। आज हमन शिक्षा प्रदान करतेन, लोग लइका मन के सब संस्कारी होतिस कथे सिया राम। लेकिन नहीं दाई हो, वो संस्कार ला सब लइका लोग मन भुलावत हे। काबर भुलात हे? हमरे माँ बाप में सब कमी हे कथे सिया राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। अउ भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। अउ मोला दरस देबे रामा, अउ तोर सुंदर मूरतिया के दरस देबे राम। हो मोला दरस देबे रामा, तोर सुंदर मूरतिया के दरस देबे। मोला दरस देबे रामा, तोर सुंदर मूरतिया के दरस देबे। मोला दरस देबे रामा, तोर सुंदर मूरतिया के दरस देबे। मोला दरस देबे रामा, तोर सुंदर मूरतिया के दरस देबे ब्रह्मा जी ला तारकासुर महाराज कथे, महाराज, त वरदान अइसना दे, त कइसना देंव बेटा, किहिस कथे सिया राम। त कइसना वरदान मांगना चाहत हस बेटा तारकासुर? तोर मन में जो इच्छा हे ते बोल बेटा, मैं तोला दे बर तैयार हों कथे सिया राम। तारकासुर कहे बर लग गे दाई। हाँ, त का कहत हे? नइ मरे तइसने वाला वरदान ला दे दे भगवान कथे सिया राम। अरे नइ मरे तइसने वाला वरदान ला दे दे किहिस, त वास्तविक में दुनिया में जे जनम धर के आहे, ओला त मरनाच पड़ही गा। हाँ? ब्रह्मा कथे, जेन संसार में जनम धर के आहे, 84 लाख योनि म ओला मरना पड़थे, यहाँ तक महूँ ल मरना पड़थे, समय पड़थे, तब कथे सिया राम। जब मोला मरना पड़ जथे बेटा तारका, त तोला मैं कहाँ के अमरता के वरदान ल देंव रे मोर लाल? ब्रह्मा जी कहे बर लगे सिया राम। तोला मैं कहाँ के अमरता के वरदान देंव किहिस। तारकासुर विचार करे बर लग गे, त कुछ उपाय तो होही महाराज कथे सिया राम। एक ठन उपाय हे बेटा तारकासुर, भगवान शंकर हे तउन समाधि में बइठे हे, ओकर एको झन बाल गोपाल नइ हे, ओकर पत्नी रिहिस तेहू हे संसार से चल देहे कथे सिया राम। तब भगवान शंकर के ओकर बेटा के हाथ में तोर मरना ला मांग ले जी कथे सिया राम। तारकासुर कथे, ठउका बात ला कहे महाराज, बढ़िया बात ला कहे महाराज, त उही वरदान ला मोला दे दे महाराज। अभी मैं वरदान ला पा के सुंदर अपन गुरु के पास में जाहूं कथे सिया राम। भज प्यारे मन सीताराम। जय सियाराम। अपन के सेती अउ अलख निरंजन हो राम। अउ भोला डमरू वाला हे गा, भोला नशा हे जी हो राम, भोला नशा हे गा। भज प्यारे मन सीता। जय श्री राम। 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 भोला नशा हे जी, भोला नशा हे गा, भोला नशा हे गा। गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे, गांजा भांग। भोला डमरू वाला हे गा, भोला नशा हे जी, भोला नशा हे गा, भोला नशा हे जी। गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे, गांजा भांग धतूरा के भोला नशा भोला नशा हे जी, भोला नशा हे गा। गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे जी, गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे जी, गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे गा, गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे गा, गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे जी, गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे जी, गांजा भांग धतूरा के भोला नशा हे, भोला नशा हे जी, गांजा भांग धतूरा के भोला नशा हे। ए दे, ब्रह्मा कहे बर लगे, बेटा तथास्तु, जेन ल ते कहत हस ना, भगवान शंकर के बेटा के हाथ में मरना हे कि मांगत हस मरना ल। तथास्तु बेटा, तथास्तु कहि दिस कथे सियाराम। तथास्तु किहिस। ओकर बाद में तारकासुर कथे, ओतकिच वरदान दे ले कुछु नहीं होय महाराज। हाँ। त अउ चाहिए मोला, त का चाहिए कथे सियाराम। जय सियाराम। मैं देवता मन ला घलो हरा डारों। हाँ। अउ मनखे मन ला घलो हरा डारों। ये कन्हो झन सके मोर संग कथे सियाराम। जय सियाराम। तारकासुर ह जी वरदान ला पाइस, ब्रह्मा जी वरदान ला दिस, पा के आगे। तारकासुर अपन गुरु महाराज ला बताए बर लगे, गुरुदेव, मैं वरदान ला पा गेंव गा। हाँ, त का वरदान मांगे तारका बेटा किहिस न दाई हो? वो कथे, भगवान शंकर के बेटा के हाथ में मोर मरना ल मांगे हों कथे सियाराम। जय सियाराम। भगवान शंकर के बेटा के हाथ में मोर मरना ल मांगे हों। अब इतना ताकत, इतना बल मांगे हों कि देवता मन घलो मोर संग में नी सके कथे सियाराम। जय सियाराम। आज देखो दाई, शुक्राचार्य महाराज कहे बर लगे, बेटा, ते थोरको देरी मत कर, हाँ, स्वर्ग में जा चढ़ाई कर दे कथे सियाराम। जय सियाराम। स्वर्ग में चढ़ाई कर दे किहिस न, बड़ अकन माया के सेना बना डारिस हो तारकासुर, हाँ। अउ तारकासुर माया के राक्षस बना दिस दाई, अउ राक्षस बना करके सेना सहित वो स्वर्ग में पहुंच गे, हाँ। अउ स्वर्ग में जब पहुंचिस कथे ना, तो देवता मन का करत रहय, उहां भजन कीर्तन नहीं होय किहिस कथे सियाराम। बिल्कुल उहां नाच होत रथे। वास्तविक में जिहां नाचा होथे ना, तो कोई न कोई आंचा होथे ओकर। नाच पड़थे, कोई न कोई झगड़ा लड़ाई होही कथे सियाराम। आज देखव दाई, सब देवता मन ह सुंदर नाच ल देखत हे। ए डहर ले तारकासुर अपन सेना के संग में आक्रमण कर दिस कथे सियाराम। अरे तारकासुर आक्रमण कर दिस, त ओकर मेन गेट में से दू झन भाला वाला मन खड़े रहे कथे सियाराम। अब वो भाला वाला मन के काम रहय, जेन ह अंदर हे ना, ते बाहर नहीं आ सके ओकर आर्डर के बिगन। अउ जे बाहर में हे, ते अंदर जा नहीं सके ओकर आर्डर के बिगन कथे सियाराम। वो दोनों झन भाला वाला ल तो डेनिया के फेंक दिस गा तारकासुर ह। नाच में झूमे रहे सब देवता मन ह। तारकासुर अचानक पहुंच गे दाई हो, अब पहुंच के अपन अपन हिसाब से देवता मन ला पकड़ लिस। अब इतना लड़ाई, इतना लड़ाई, इतना मारपीट होय बर लग गे कथे सियाराम। ओ इतना लड़ाई, इतना लड़ाई, इतना मारपीट कथे सियाराम। अब भज प्यारे मन सीताराम। तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, कइसे माया मा भुला गे ना हो, कइसे माया मा भुला गे ना हो। तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, कइसे माया मा भुला गे ना हो, कइसे माया मा भुला गे ना हो। तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, कइसे माया मा भुला गे ना हो राम, कइसे माया मा भुला गे ना हो राम। तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, कइसे माया मा भुला गे ना हो राम, कइसे माया मा भुला गे ना हो राम। हे का लेके आए, का लेके जाबे राम, चार दिन आज न जानी रे संगी, चार दिन आज न जानी रे संगी, कइसे माया मा भुला गे ना हो राम, कइसे माया मा भुला गे ना हो राम। तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, तोला का होगे नहीं जाने ग जिवरा, कइसे माया मा भुला गे ना हो राम, कइसे माया मा भुला गे ना हो राम, कइसे माया मा भुला गे ना हो राम। ए दे दाई, तारकासुर जाके इंद्र के ऊपर ढेंटू ल चपक दिस। हाँ, अब कहे बर लग गे, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए। प्यारे मन सीता, अब भज ले रे मन सीताराम, अब भज प्यारे मन सीताराम, अब भज प्यारे। हरिओम। आप सभी से निवेदन है, अपन अपन जगह में खड़े हो जाओ। सब भगवान आरती होना है। आरती होना ही कथे सिया। सभी माता बहनों से निवेदन है, खड़े हो जाइएगा। अब भज ले रे मन भगवान श्री कृष्ण भगवान का आरती होना है, तो आप सभी से निवेदन कि अपने अपने जगह पर खड़े हो जाइएगा। भज ले रे मन सीताराम। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की जय हो। हे राजा राम प्रभु आरती उतारूं। हे राज भगा देथे दाई। हाँ। अब इंद्र ल स्वर्ग से भगा करके, देवता मन ल भगा करके सुंदर वो राज सिंहासन में बइठ जथे कथे सिया राम। जय सिया राम। आज देवता मन बड़ा दर दर ठोकर खवत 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 एक पहाड़ में चल देथे सिया राम। अउ पहाड़ में जा करके सुंदर अपन ओकर आश्रम बना लेथे, अउ आश्रम बना के रहे बर लग जथे कथे सिया राम। एती राक्षस मन हा स्वर्ग के आसन में बइठ के भैया सुंदर ढंग से वो राज में बइठे हे कथे सिया राम। जय सिया राम। देवता देवता मन दर दर ठोकर खात हे दाई हो। ए तरफ ऋषि महाराज कोन? नारद ऋषि, जेन ला ऋषि घलो कथे, अउ मुनि घलो कथे, हाँ, अउ संत घलो कथे। सिया राम। जय सिया राम। आज नारद ऋषि रहय तौन भ्रमण करत करत वो स्वर्ग ल जाके देखे तो राक्षस मन बइठे हे, कथे सिया राम। जय सिया। बड़े बड़े राक्षस मन बइठे हे। नारद मुनि विचार करे बर लगे कि देवता मन गिस त गिस कहाँ गिस, कथे सिया राम। जय सिया। अरे देवता मन गिस त गिस कहाँ? तो नारद जी त्रिकालदर्शी रहे। हाँ। त्रिकालदर्शी माने तीनों काल के जानने वाला हे दाई। हाँ। भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान, ये तीन काल ला जानथे। नारद जी जान डरिस कि देवता मन कहाँ हे, तो देवता मन हावे जंगल में, कथे सिया राम। नारद ऋषि रहय तौन दाई सुंदर वो जंगल के मार्ग पकड़त हे। जेन जगह में देवता मन हावे वो जगह वो जाए बर लग गे, कथे सिया राम। अब भजन रे मन सीताराम। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे तैं राम। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे राम। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे। बलि दिही मुंदरी ला, बलि दिही मुंदरी ला, ये बताही सिया जी ला, सुरता रखे रहिबे तैं ह राम। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे तैं ह राम। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे तैं ह राम। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे तैं ह राम। ये रामा के चिन्हा सिया, राखे रहिबे, राखे रहिबे तैं ह राम। ए दे भैया, नारद भैया जो बिधुली के रहने वाला हे, हमर शक्ति केंद्र सिंहपुर के अध्यक्ष हे, तेकर तरफ से भगवान के श्री चरण कमल में 50 रुपया अर्पण होहे। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे, कथे सिया राम। आज देखो दाई, सब देवता के पास में नारद जी पहुंच गे हो, हाँ? अउ नारद पहुंच करके सब देवता मन ला कथे, तुमन कइसे? काला बताबे भैया, हमन राक्षस मन से हार गेन, कथे सिया राम। जय सिया राम। अरे वो राक्षस मन हमन ला घर ले बेघर कर दे जी। कोई ना कोई उपाय ते जानत होबे नारद, ते बता देते, कथे सिया राम। जय सिया राम। आज नारद ऋषि रहय तौन दाई, सुंदर 33 कोटि देवता ला अपन संग में ले जावत हे। त कहाँ ले जात हे दाई? सीधा ब्रह्मा के पास में लेगत हे। काबर? ब्रह्मा जी ही वोला वरदान दे हे, कथे सिया राम। ब्रह्मा जी ह वरदान दे हे, तेकर सेती ओकर कर लेगत हे। 33 कोटि देवता, नारद जी अगुवा बने हे दाई, अउ चल दिस ब्रह्मा करा। अउ ब्रह्मा जी सुंदर प्रणाम करके पूछे बर लगे, पिताजी, तारकासुर ला का अइसन वरदान दे हस, जेकर से वो महाबली हो गे हे? सब देवता मन ला हरा डारिस, देवता मन ला भगा डारिस, का अइसन ताकत दे दे हस? अइसे ही पूछे बर लगे, कथे सिया राम। ब्रह्मा कथे, बेटा नारद, तारकासुर ला मैं एक ठन वरदान दे हों बेटा, कि वो भगवान शंकर के, ओकर बेटा के हाथ में अपन मरना ल मांगे हे, कथे सिया राम। भगवान शंकर के बेटा के हाथ में ओकर मरना मांगे हे। अब भगवान शंकर के जब तक के शादी नइ करबे, त ओकर लोग लइका कहाँ ले आही? अउ लोग लइका नइ आही त वो तारकासुर ल कोन मारही, कथे सिया राम। अब देवता मन विचार करे बर लग गे दाई कि भगवान शंकर समाधि में बइठे हे अउ समाधि ल ओकर भंग करन त कइसे करन? हाँ? कोनो आगी ल थोरे धरही वो जानबूझ के, हैं? भगवान शंकर के समाधि ल भंग करना, भगवान शंकर ल तंग करना, मने भस्मासुर जइसन भस्म हो जाना, कथे सिया राम। सब देवता जुर मिलके गोठियाए बर लग गे, कोन ल भेजन? कइसे करन, का करन कथे सिया राम। अंत में ओला दिखिस तो कामदेव दिखिस दाई। हाँ। अब वो कामदेव ल भेजथे, ते जा तो जी, कहाँ जाहूँ जी? भगवान शंकर ह तपस्या में बइठे, ओकर समाधि भंग कर देबे कथे सिया राम। आज देखो भाई, वो कामदेव हे तौन अपन पत्नी रति के संग में, ओकर सहचर मन के संग में सुंदर भगवान शंकर के ओकर समाधि ला भंग करे खातिर बर हिमालय पर्वत के पास जावत हे कथे सिया राम। अरे जे समय में कामदेव जब ये दुनिया में चलिस कथे ना, ऋषि समाज मन हा अपन योग ला भुला गे। हाँ, भोगिस तेन तो भोगिस हे, लेकिन सब अपन अपन रास्ता भटक गे, वेद मार्ग में चलने वाला घलो भटक गे कथे सिया राम। कामदेव चलिस त इतना प्रभावदायी हो। और कामदेव जा करके भगवान शंकर के पास में नाच गान करे बर लग गे, न कोई न कोई प्रकार से भगवान शंकर के ओकर समाधि टूट जाय कथे सिया राम। लेकिन भगवान शंकर के समाधि टूटत नहीं हे कथे सिया राम। अब भज ले रे मन सीताराम, बंसी वाले बंसी बजा हो राम, मुरली वाले मुरली बजा। तेरी मुरली बुलाती है हो, राधा नाचे तू नचा रामा, राधा नाचे तू नचा। पास नाचत हे, इतना नाचत, इतना नाचत हे, भगवान शंकर के तपस्या भंग नइ होत हे कथे सियाराम। भगवान शंकर के तपस्या भंग नइ होइस न दाई, तो कामदेव का करे बर लग गे? अपन धनुष अउ बाण ल निकाल के पूरा संधान करे बर लग गे कथे सियाराम। अरे दुनिया में धनुष होथे तो बांस के धनुष होथे दाई, हाँ, अउ लोहा के तीर लगे रथे, लेकिन कामदेव के पास में अइसना धनुष नइ हे, न लोहा के धनुष हे, न बांस के धनुष हे। त कामदेव के धनुष का के धनुष हे? त फूले फूल के बाण अउ फूले फूल के धनुष कथे सियाराम। अरे वो फूल के धनुष अउ बाण ला कान तक के खींचिस दाई। अउ कान तक के खींच करके भगवान शंकर के हृदय में बाण ल मारिस, कथे सियाराम। भगवान शंकर के हृदय में जब बाण पड़ गे कथे ना, तो भगवान शंकर रकमका के उठ गे। हाँ? रकमका के जब उठिस कथे, देखिस तो कोनो च नहीं हे दाई। सब भाग गे डर के मारे। हाँ? सब डर के मार के भाग गे। एक ठन बड़े जन आमा के पेड़ उही कर रहय गा। हाँ? बड़े असन आमा के पेड़ रहय, जेन आमा के पेड़ में कामदेव रहय, तेन एक सुंदर पत्ता में जाके लुका रहय, कथे सियाराम। जय सियाराम। वो पत्ता ल देखिस भगवान शंकर ह। हाँ? तीसरा नेत्र खुल गे। तीसरा नेत्र खुलिस, आगी निकलिस, कथे सियाराम। आगी निकलिस ते बंग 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 बरिस कथे। अउ बर के जाके सुंदर कामदेव ला वो रूख सुद्धा लेस डारिस। हाँ, लेस डारिस दाई, बड़े जान के ढेरी होगे राख के, कथे सियाराम। बड़ा भारी ढेरी होगे राख के ढेर। वो धुरिया ल देखत रहय माता रति ह दाई। हाँ। धुरिया ल देखत रहय माता रति रहय, तौन भाई कामदेव ला लेसात देखिस, तहन दौड़त दौड़त भगवान शंकर के पास में आय बर लगे, कथे सियाराम। ये भोला। आज मोर स्वामी कामदेव ला बचा दे भोला। ओकर बिगन में जिए नइ सकों भोला, कथे सियाराम। ये कामदेव बचा दे भोला कहिस दाई। हाँ। रति रोए बर लग गे। भगवान शंकर तो इतना सस्ता देवता हे कथे, इतना सस्ता देवता हे कथे, एक लोटा जल अउ बेल के डारा अउ धोवा धोवा चाउर चघाबे, भगवान शंकर प्रसन्न हो जाथे, कथे सियाराम। जय सियाराम। आजकल तो बड़े प्रदीप मिश्रा निकाले हे दादा। हाँ। का निकाले हे? एक लोटा जल अउ सब समस्या के हल, कथे सियाराम। आज देखव दाई हो, मान लो हमन भगवान शंकर में एक लोटा जल ल रुकोथन दाई, त समस्या पूरा हल हो जाही वो। अब एक लोटा जल बर दई ददा तरसत हे। हाँ। एक लोटा जल बर दई ददा तरसत हे। अब भगवान शंकर में जाके हमन एक लोटा जल ल रुकोथन त भगवान शंकर प्रसन्न हो जाही दाई। हे? दई ददा हे तो प्यास में मरत हे। वहू ल पानी पिला, शंकर ला घलो पानी पिला। तब कहो जाके भगवान शंकर प्रसन्न होही, कथे सियाराम। ए डहर रति हे त रोए बर लग गे, अउ रति कोन हे त भगवान शंकर के सारी दाई। हाँ, सती के बहिनी, कथे सियाराम। रति रोवत हे, मैं का करंव, अउ मैं का करंव, काम बिना जिया नहीं जाए, ओ भोलेनाथ मैं का करंव राम। ए, मैं का रति कथे भोलेनाथ, मैं कामदेव के बिगन जिए नइ सकों, एला जिला देते कथे। भगवान शंकर कथे, भसम हो गे, जल गे, ते जीबे नइ करे कि सियाराम। जय सियाराम। एकर एक ठन उपाय बतात हों रति किहिस। त का उपाय बताए बर लग गे ओला? द्वापर युग आ जही रति, भगवान ह कृष्ण के रूप में अवतार धारण करही, तब ओकरे घर में तोर पति ह प्रद्युम्न के रूप में जनम धर के आही, तब ते तोर पति ल पाबे कथे सियाराम। जय सियाराम। अन्यथा अभी तोर पति नहीं मिल सके, अभी बिना शरीर के रही कथे। सिया राम। जय सिया राम। रति हे तोन भगवान शंकर के आज्ञा ल पाके वहां से चल देथे दाई हो। हाँ। हे तरफ भगवान शंकर केहे बर लग जथे वास्तविक में भैया। चोला माटी के हे राम, अउ एकर का भरोसा रे चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। हे चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। हे चोला माटी के हे, नहीं हे कथे सिया राम। सिया राम। त हमन तोर बिहाव देखना चाहत हन, तोर बिहाव करना चाहत हन कथे सिया राम। अब शंकर भगवान के बिहाव करना हे कहाथे दाई हो। हाँ। त जल्दी जल्दी ओकर बिहाव घलो करही शंकर भगवान माता पार्वती के। हाँ। त लड़की देख डारे हो जी किहिस, हाँ? लड़की देख डारे हो किहिस, त सब देवता कथे देख डारे हन, कहाँ हे? राजा हिमांचल के घर में पार्वती हा तोला पति पाए बर तपस्या करत हे कथे सिया राम। वो तो जल्दी बिहाव घलो कर दिन, चट मंगनी पट बिहाव ल कर लव हा, गौना कथे सिया राम। जब ले माता पार्वती ल भगवान शंकर लेवाके लाने रहे दाई हो अपन घर में वो, तब ले भगवान शंकर माता पार्वती जेन भात रांधे तेन नी खाय, हाँ? त काला खात रिहिस? भगवान शंकर जंगल में जाय कथे सिया राम। जय सिया राम। जंगल में जा करके भगवान शंकर सुंदर बइठ जाय अउ बइठे के बाद में बड़ा सुंदर सुंदर फल ल खाय कथे सिया राम। त का फल दाई? अभी मान लो जाय कोनो बेटी ससुरार जाय अउ दमांद ओकर हाथ के रंधना ल नी खाथे ना, त तुरंत फोन करही, "भैया, नहीं तो बाबूजी," कही कथे सिया राम। कइसना दमांद ल ते पास करे हस गा? जेन मोर हाथ के रंधना ल नी खाथे, अउ का कारण से नी खाथे? तो चार झन सियान ल धर के लान कही कथे सिया राम। लेकिन भगवान शंकर के ओकर पत्नी माता पार्वती हे, वइसना नी किहिस दाई। वो कारण के पता लगाए बर माता पार्वती एक दिन चले बर लग गे भगवान शंकर के पाछू पाछू कथे सिया राम। भगवान शंकर के पाछू पाछू चले बर लग गे। अउ माता पार्वती जब चलिस कथे ना, त ओकर पाँव के पैजनिया नी बाजे, कमर के करधनिया नी बाजे, अरे कान के झुमका नी बाजे, अउ हाथ के कंगन घलो नी बाजे। इतना आराम से चलिस कथे सिया राम। भगवान शंकर हे तौन जंगल में जाके बइठे हे, अउ बइठ के बढ़िया सुंदर सुंदर फल ल लाने हे दाई, अउ उहे चुचर चुचर के खात हे। पेट भर तो जंगल में मिलथे, त घर में काला खाय कथे सिया राम। जय सिया राम। त का फर ल खाय भगवान शंकर ह? साजा फर कथे सिया राम। जय सिया राम। साजा अउ कउहा के फर ल खाय दाई। हाँ। माता पार्वती कथे, "एकर सेती ए मोर हाथ के रंधना ल नी खात हे।" हाँ। उही दिन ले वो साजा फर ल पिचक दिस कथे भगवान शंकर खाय ते साजा फर ल माता पार्वती। अउ जब ले पिचके हे, तब ले साजा के फर हर रस समाप्त हो गे, सोखर्रा पर गे कथे सिया राम। आज भी मतलब साजा के फर में ना वो चिन्हा हावे कथे। कोन से चिन्हा? जेन माता पार्वती से पिचके हे, त पांचों ठन अंगरी कइसे चिन्हा हे कथे सिया राम। भज मेरे मन सीताराम। मोर अंगना म खड़े हे जतका, ये बाबा तोरे नाम के निशानी, अमर रहे। सीताराम। जय सियाराम। अउ जब ले वो साजा के फर ला पिचके रहे ना, त भगवान शंकर के जंगल जाना बंद हो गे रहे, कथे सियाराम। अब घर में सुंदर माता पार्वती जी भोजन बनाथे दाई, ओला खाए बर लग गे, कथे सियाराम। अब ये तरफ देवता मन ला चिंता पड़ गे, अतका दिन हो गे भगवान शंकर के बिहाव होए, लेकिन एको झन बाल गोपाल नइ आथे। अउ जब तक बाल गोपाल नइ आही, तब तक के वो राक्षस ला मारही कोन, कथे सियाराम। आज देखो दाई, 33 कोटि देवता नारद जी ल कहे बर लग गे ऋषि महाराज, नारद जी ल कहे बर लग गे ऋषि महाराज, कुछ न कुछ उपाय करते तब बनतिस, कथे सियाराम। नारद जी कथे, काय उपाय करहूं भइया? हाँ? काय उपाय करहूं मैं? अब मैं उपाय करहूं त तुम मोर बात ल मानहू तब काम बनही, कथे सियाराम। नारद जी कथे, यदि तुमन ला मार ले बांचना हे तो एक काम करो, मोर संग में एक झन ला भगवान शंकर के पास जाना पड़ही, कथे सियाराम। आज शंकर भगवान के पास में जाए बर 33 कोटि देवता में तो एक झन समाप्त हो गे रहय, सबके सब डर्रावत हे, कथे सियाराम। काबर डर्रात हे दाई हो? कामदेव ल भसम कर दिस, ये दारी कन्हो महूं जहूं त महूं ल भसम कर दिही। एकर सेती सब देवता मन ह जाए बर डर्रावत हे। वो अरुण देवता ल किहिस, मैं नइ जांव कहि दिस। हाँ। पवन देवता ल किहिस, मैं नइ जांव ददा कहि दिस। हाँ। अंत में नारद ऋषि कहे बर लग गे, अग्नि देवता ते मोर संग में जाबे तब बनही, कथे सियाराम। ते मोर संग में जाबे किहिस। अग्नि देवता घलो तैयार हो गे अउ तैयार होके भगवान नारद के संग में शंकर के घर में जावत हे, कथे सियाराम। रस्ता म जात जात नारद जी कथे, कस जी, त अइसने जाबे त बनही, हैं? अइसने जाबे त बन जाही का? नइ बनय, तोर काम अउ बिगड़ जाही, ते काम कर किहिस, कथे सियाराम। हे अग्नि देवता, ते ह बन जा चिरई, अउ चिरई बन के मोर खांध में बइठ जा भइया, अउ चल दोनों झन तहन जाबो, कथे सियाराम। अग्नि देवता परेवा चिरई बन गे, हाँ, अउ परेवा चिरई बन के नारद ऋषि के ओकर खांध में बइठ गे भइया, अउ खांध में बइठिस तहन नारद ऋषि ओला भगवान के भजन कीर्तन सुनावत, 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 सुनावत रस्ता म रेंगत हे, कथे सियाराम। अउ बीच रस्ता में वो नारद जी ल पूछे बर लग गे, परेवा बने हे तेन ह दाई। त का पूछत हे, मैं जहूं त उहां कइसे करहूं जी, मोर का काम हे? नारद जी कथे, तोर कहींच काम नइ हे, हाँ? मात्र ते मोर डहर ला देखबे, मैं तोर डहर ला देखहूं, ते मोला इशारा करबे, मैं तोला इशारा करहूं, बस इशारा इशारा में काम बनत रही, कथे सियाराम। ए तरफ भगवान शंकर ला माता पार्वती कहत रहय दाई हो कि मोला भगवान राम के कथा ला सुना देते भोला, कथे सियाराम। मोला राम कहानी सुना दे भोलेनाथ हो राम। मोला राम कहानी सुना दे भोलेनाथ। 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 राम भजन ला छोड़ा नहीं मैं, हरि भजन ला छोड़ा नहीं। राम भजन ला छोड़ा नहीं मैं, हरि भजन ला छोड़ा नहीं। मोर बानी हावय राम। मोला राम कहानी सुना दे भोलेनाथ। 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 दाई। भगवान शंकर ल माता पार्वती कहत हे, राम के कथा ल सुनाते महाराज भोलेनाथ कहिके। ओतकिच बेर नारद ऋषि अब वो परेवा चल दिस दाई हो। कहाँ चल दिस? कैलाश पर्वत में। कथे सिया राम। कैलाश पर्वत में पहुंच गे ओमन ह। नारद जी अउ परेवा चिरई जाके भगवान शंकर अउ माता पार्वती ल प्रणाम करिस। भगवान शंकर माता पार्वती सुंदर आशीर्वाद प्रदान करिस। कथे सिया राम। नारद ऋषि रहय तो भगवान शंकर ल कहे बर लगे दाई, दुनिया में तोला तांडव नाचा अबड़ नाचथे कथे महाराज, वो नाचा ल मैं देखे बर आहूं। कथे सिया राम। भगवान शंकर कथे, जतकी बेर पाबे ततकी बेर थोरे नाच देबे। हाँ? जतकी बेर पाबे ततकी बेर थोरे नाचबे जी। नारद ऋषि कथे, मैं तोर नाचाच ल देखे बर आहूं महाराज भोलेनाथ, तोर नाचाच ल देखे बर आहूं। कथे सिया राम। अउ नइ नाचों कबे, त तोर ले जादा मोर चिरई नाचथे किहिस। कथे सिया राम। भगवान शंकर ला नारद जी हे तौन अइसे जिद करवा दिस, अइसे जिद करवा दिस, नाचे बर मजबूर कर दिस। कथे सिया राम। आज भगवान शंकर हे तौन तांडा नाचा नाचे बर दाई सुंदर वो खड़े हो गे। कथे सिया राम। भगवान शंकर जब खड़े होइस ना, त नारद जी परेवा डहन ले इशारा करिस, जा न ते भगवान शंकर के दोनों ठन गोड़ के बीच में खड़े रबे ते। अउ तोला नाचे ला त आय नहीं, ते जानत हस, मैं जानत, तोला नाचे ला नहीं आय। हाँ, त ते मैं कइसे करहूँ जी कथे, त ते एक काम करबे, तोर मुड़ी ल मात्र अइसे अइसे डोलात रबे। कथे सिया राम। तोर मुड़ी भर ला तोला डोलाना हे, बस ओतकिच काम करना हे। भगवान शंकर ला नाचन दे किहिस। नारद ऋषि रहय तेन बीना के तान ला छेड़े बर लग गे दाई। भगवान शंकर हे तेन पार्वती ल कहे बर लगे, पार्वती ढोलक ल बजा तो गो, अइसे कथे सिया राम। वो माता पार्वती ढोलक बजाए बर लग गे दाई। डमरू ल ऊपर डहन फेंक दिस, अपने अपन बाजे बर लग गे। कथे सिया राम। भगवान शंकर तांडा नाचा नाचत हे दाई हो, अउ जइसे नाचत हे ना, परेवा लाग गे डर। कथे सिया राम। वो परेवा डर्रात हे, काबर डर्रात हे? भोरहा में एकाध घांव कोनो भगवान शंकर के गोड़ मोर ऊपर करहूं मार गे, तब मोर ठिकाना नइ हे। कथे सिया राम। अरे मोर ठिकाना नइ हे, नानचुन चिरई। हाँ? अउ नानचुन चिरई मैं भगवान शंकर कन ओला खुंदत हे, त वो बांचही गो? नी बांचे। कथे सिया राम। डर के मारे वो परेवा ह अइसे देखे, अइसे देखे, अउ डर के मारे लागिस ओला बड़ जोर से प्यास। कथे सिया राम। इतना जोर से प्यास लगिस, इतना जोर से प्यास लगिस ओला ना, नारद जी ल इशारा करिस, मोर टोंटा सुखात हे, पानी के व्यवस्था कर। कथे सिया राम। जय सिया राम। ओ भज ले रे मन सिया राम। नारद ऋषि जान डरिस, मोर परेवा ल बड़ा जोर से प्यास लगे। हाँ? नारद ऋषि माता पार्वती ल कहे बर लगे दाई, आज मोर परेवा ल बड़ा जोर से प्यास लगे हे महतारी, एकर बर पानी के व्यवस्था कर। कथे सिया राम। माता पार्वती हे तौन सुंदर अपन रंधनी घर में जात हे दाई, अउ रंधनी घर में जाके वो लोटा ल खोजे बर लग गे, काबर उहाँ बड़ा अंधियार हे। कथे सिया राम। लोटा ल खोजे बर लग गे। माता पार्वती ला पानी के डोमा ले देरी हो गे दाई हो। ए भगवान शंकर कारी पसीना छूटे बर लग गे। एक बूंद अइसे टुप ले चुहत रहय, अउ परेवा रहय तेन ह मुंह ल अइसे उलाके देखत रहय, अउ परेवा मुंह ल अइसे उलाके देखत रहय, पसीना के गिरती होगे, अउ परेवा मुंह म गुट ले वो चल दिस, परेवा गुट ले लील दिस। कथे सिया राम। माता मन से निवेदन हे, प्रार्थना हे, सब के सब ना भंडारा म जाव, भोजन करो। हाँ? ओकर बाद में भले भजन सुनो। कथे सिया राम। जाव भोजन प्रसादी पाए बर दाई हो। अभी में पानी घलो छोड़े, बात ना ही लड़ा लो भाई। कथे सिया राम। परेवा गुट ले लील दिस जी, नारद समझ गे, काम बन गे। कथे सिया राम। आज नारद ऋषि रहय तेन परेवा ले अपन खांध में बइठार लिस, अउ बइठार के सुंदर अपन देवता मन करा आए बर लग गे। कथे सिया राम। बोल सियावर रामचंद्र की जय। विशेष निवेदन हे, जतना भी हमर युवा साथी हे, आप मन से बारंबार निवेदन हे कि आप मन सहयोग बर भंडारा म जाना हे, अउ साथ ही हमन लड़की मन हे, वहू मन से निवेदन हे कि आप मन भी सहयोग करे बर भंडारा में पोरसे बांटे बर जाना हे। विशेष कर निवेदन करत हूँ मोर युवा साथी मन से, अउ साथ ही हमर बहनी लड़की मन से भी निवेदन हे कि आप मन भी भंडारा में बिल्कुल सहयोग करे बर जाना हे। भज ले रे मन सीताराम। ओ हो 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 हो। ए दाई, पर वो नारद जब उहाँ चलिस ना, माता पार्वती लोटा में पानी लेके निकलथे सिया राम। अउ जइसे लोटा में पानी धर के निकलिस, देखथे त नारद नइ हे, परेवा नइ हे। ये मन भागिस ते भागिस काबर कथे सिया राम। माता पार्वती रहय तोन दोनों ठन आँखी ल मूंद करके देखिस दाई। ते वो परेवा, परेवा नो हे, अग्नि देवता हे, जेन नारद के संग में जात हे, कथे सिया राम। जेन नारद के संग में जात हे, माता पार्वती समझ गे दाई हो, त का समझिस? जेन अंश ला मैं धारण कर रहितेंव, हाँ? जेन अंश ला मैं धारण कर रहितेंव, पसीना के माध्यम से आज अग्नि देवता ह ओला धारण करके ले जात हे, कथे सिया राम। जय सिया राम। अग्नि देवता ले जात हे किहिस दाई हो, हाँ? अब अग्नि देवता लेगत हे कि समझ गे, तब फेर उही कले श्राप दे के चालू कर दिस माता पार्वती, कथे सिया राम। का श्राप देथे? जा रे, आज ले ते सर्वभक्षी हो जाबे, कथे सिया राम। आज देखो, वास्तव में जेन ला अग्नि में डाल देबे, चाहे अच्छा चीज रहय, चाहे खराब चीज रहय, वो जल के राख हो जथे, कथे सिया राम। जय सिया राम। ए तरफ माता पार्वती श्राप तो दे दिस दाई हो, लेकिन ए डहर नारद ऋषि अउ अग्नि देवता दोनों झन, जतका अकन देवता ह, 33 कोटि देवता मन सकलाय हे, वो कर जावत हे, कथे सिया राम। अउ जा करके भैया अग्नि देवता ल उंहचे छोड़ दिस देवता मन करा, अउ अपन भ्रमण करे बर निकल गे, कथे सिया राम। भ्रमण करे बर निकल गे नारद ऋषि, काबर एके जगह रहने वाला नो हे, कथे सिया राम। मान लो एके जगह हवे वो ह, नारद जी ह, बिना कारण के कारण, ते ओकर मुड़ी फूट जाही, काबर ओला श्रापित हे, कथे सिया राम। अब भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। तेल सिरा जही, अउ दिया बुता जही, अउ काया हमर जल जावत हे। अउ का कहूँ संगवारी भाई, ये माटी में तन ह मिलथे राम। अउ का कहूँ संगवारी भाई, ये माटी में तन ह मिलथे राम। समय व्यतीत होत हे, अग्नि देवता जेन भगवान शंकर के अंश ला धारण करके लेगे हे ना, वो मने मन में गुने बर लग गे, कथे सियाराम। अरे मन मन में विचार करे बर लग गे नारद ऋषि, ते बड़ा विचित्र हे, आज मोला ते फंसा दे हे। आज भगवान शंकर के अंश ला मोर पेट में धारण करवा दे हे सियाराम। जय सियाराम। बोल कहावत घलो बने हे गा, हाँ? वो कहावत घलो हे, उल्टा काल बेंदरवा कस कर दे, कथे सियाराम। जय सियाराम। उल्टा काल बेंदरवा कस कर दे कथे। मने एक अइसन कहानी हे कथे सियाराम। बेंदरा अउ बघवा दोनों झन के कहानी हे। हाँ। एक दिन के बात हे, जंगल के राजा हे तौन घूमत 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 आइस, अपन माड़ा ल देखिस, ते ओकर माड़ा म अउ कोनो जाके खुसर गे हे कथे सियाराम। सियाराम। अउ माड़ा म खुसरे हे ते कोन हे? कोलिहा अउ कोल्हिन कथे सियाराम। अब वो कोलिहा अउ कोल्हिन के दू ठन लइका रहय नान नान। वो कोल्हिन केहे रहय कोलिहा ला, महाराज, यदि कन्हो बघवा आ जही तब मैं कइसे करहूँ महाराज? त कोलिहा कथे, कोल्हिन ते दुनों झन लइका हे ना, तेला चिमक देबे कथे सियाराम। अउ ते कोनो चिमक देबे, अउ चिमकबे तहन लइका मन रोही। तब मैं कहूँ ते काबर रोवाथस लइका मन ला? तब ते कबे बघवा के मांस खोजत हे महाराज कि कबे कथे सियाराम। वास्तविक में बघवा आगे गा, अउ कोल्हिन लइका ल चिमक दिस। जोर से रोए बर लग गे। कोलिहा कहे बर लग गे, "ए कोल्हिन, लइका मन ला काबर रोवाथस तेहा?" बघवा के मांस खोजत हे महाराज, बघवा के कथे सियाराम। ओतका ल सुनिस बघवा हा, मोर ले बड़े जानवर मोर घर में खुसरे हे। पल्ला भागिस कथे सियाराम। इतना पल्ला भागिस, इतना पल्ला भागिस, ते आगू में एक ठन बेंदरा रुख में चघे रहय कथे सियाराम। बेंदरा रुख में चघे रहय, वो देख पारिस जंगल के राजा हे बघवा। हाँ, ये भागत हे, भागत हे, नत्ता मोला भांचा माने कथे सियाराम। बेंदरा कथे, "ए भांचा, रुक, रुक, रुक," कथे। ले देख रुकिस बघवा, हाँ, ले देख रुकिस बघवा। काय ममा कथे, काबर भागत हस भांचा? जान दे काला बताबे, मोर घर में ना कोन जनी का खुसरे, वो बघवा के मांस खोजत हे। चल तोला डार परे हे मोर संग में कथे सियाराम। बेंदरा कथे, चल ते मोर संग में, तोला डर परे हे। जंगल के राजा कहाथस तेहा कथे। मैं नी जांव ममा किहिस कथे सियाराम। मैं नी जांव ममा कथे, अरे चल ना तेहा, तोला का डर परे हे? अउ जादा डर परे हे ना, त तोर पूछी अउ मोर पूछी दोनों ल बांध देथन कथे सियाराम। बेंदरा अउ बघवा दोनों झन पूछी ल बांध डारिन। हाँ। अउ बांध के वो चलिस बघवा माड़ा कर, घर कर। हाँ। अउ वो घर कर जब पहुंचिस ना, तब कोल्हिन फेर वो लइका मन ला चिमक दिस दाई। हाँ। अउ चिमकिस तहन रोए बर लग गे। अउ रोइस तहन कोलिहा कथे, "ए कोल्हिन, का होगे तोला, बार बार लइका मन ला रोवाथस?" कथे सियाराम। कोल्हिन कथे, "महाराज, ये मन बघवा के मांस खोजत हे, बघवा के," कथे सियाराम। ओतका ल सुनिस बघवा रहय तेन पल्ला भागिस उहां ले, त बेंदरा का हाल होइस होही कथे सियाराम। अरे नानचुन बेंदरा हे, अउ ओतका बड़ बघवा ह, कोनो भाग गे तब लहू लुहान रकत में बुड़ गे कथे सियाराम। भज ले रे मन सीताराम। लड़गे वो, लड़गे वो, ये वो राधा तोर नजरिया हो, मुरली वाला के संग मा, बंसी वाला के संग मा। लड़गे वो, लड़गे वो, ये वो राधा तोर नजरिया हो, बंसी वाला के संग मा, मुरली वाला के संग मा, बंसी वाला के संग मा। भजले रे मन सीताराम। जय सिया राम। ए दे भाई, बघवा अउ बेंदरा भागिस ना, त बेंदरा ह खा गे, लहू रकत में बूड़ गे, कथे सिया राम। जय सिया राम। ए तरफ उही बात ला अग्नि देवता कथे, उल्टा काल बेंदरवा कस मोला फंसा दे नारद जी। अब ते कोन जनी कहाँ भ्रमण करत हस, तोर कोनो पता नहीं हे, कथे सिया राम। जय सिया राम। वो बात ला सोच सोच के, सोच सोच के रात दिन अग्नि देवता ल ना चैन पड़त हे, न वो भूख भर खावत हे, न नींद भर सुतत हे, कथे सिया राम। वोला बिल्कुल चैन नहीं पड़त हे कबो। हाँ, तब का करे बर लग गे अग्नि देवता ह? सुंदर वो नारद जी बलाए बर लग गे। नारद ऋषि ल बलाए बर लग गे, कहाँ हस नारद जी, आबे तब मोर समस्या के समाधान होही, अन्यथा नी होय, कथे सिया राम। आज देखो भैया, मनन करे बर लग गे, चिंतन करे बर लग गे अग्नि देवता, वो नारद ल बलाए बर लग गे, कथे सिया राम। जय सिया राम। अउ नारद जी जैसे ही चिंतन करिस न, तो नारद जी पहुंच गे कहाँ? अग्नि देवता के पास में। अब अग्नि देवता के पास में पहुंचे के बाद कथे, का बात हे अग्नि देवता? कथे सिया राम। जय सिया राम। का अइसन बात होगे, काबर ते मोला बलात हस किहिस ना? अग्नि देवता कथे, भैया, आज बड़ा दुविधा में फंसे हों, बड़ा संकट में फंसे हों। अरे दुनिया मोला मुंह दिखाए के लायक नहीं लागत हे, कथे सिया राम। जय सिया राम। आज भगवान शंकर के जेन अंश पसीना के माध्यम से मैं घुटके रहेंव, वो हा मोर उदर में बाढ़े बर लग गे, कथे सिया राम। जय सिया राम। तो वोला कइसे करना हे, इहिच बात ल ना नारद जी ल पूछे बर लग गे, कथे सिया राम। अग्नि देवता ल कथे, भगवान शंकर के चिंतन कर, मनन कर, कोई ना कोई समस्या के समाधान निकल सकथे, कथे सिया राम। जय सिया राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। अउ गा लेबे मन सीताराम। ए डहर अग्नि देवता चिंतन मनन करे बर लगे भैया। वो डहर भगवान शंकर ओकर समस्या के समाधान अघवा के निकाल डारे हे। हाँ। त का निकाल डारे हे? एक दिन के बात हे, भगवान शंकर अउ माता पार्वती गौरी बन जंगल में जहाँ स्नान करे बर नंदिया बोहात रहय, वो नंदिया में स्नान करे बर दोनों झन गे रहय, कथे सिया राम। जय सिया राम। दोनों के दोनों भगवान शंकर एक जगह बैठ के स्नान ध्यान करत हे सिया राम। अब स्नान ध्यान जब करत हे ना, तो उही समय सातों ऋषि हे तोन ओ पहाड़ के ऊपर ऊपर रेंगे बर लग गे, कथे सिया राम। जय सिया राम। अरे सातों ऋषि जब चलत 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 जावत हे, सातों ऋषि में एक झन झांक पारिस, भगवान शंकर माता पार्वती दोनों दोनों नहाथे, भगवान शंकर ला पार्वती नहाथे अउ पार्वती ला भगवान शंकर नहाथे। येला देख करके सातों ऋषि हाँसे बर लग गे, खलखला के हाँसे बर लग गे। जेन हँसना ला सुन के माता पार्वती तेन श्राप दे बर लग गे, कथे सिया राम। जय सिया राम। आज हमन दोनों झन पति अउ पत्नी नहाथन, तेला तुमन हँसत हो रे। जाओ, तुमन के अइसे समय आही कि दुनिया में तुमन मुंह दिखाए के लायक नइ रहू, कथे सिया राम। जय सिया राम। वास्तविक में भैया, समय ह अइसे जब होथे ना, तो समय परिवर्तन हो देरी नइ हे, कथे सिया राम। अउ भज ले रे मन सीताराम, अउ भज ले रे मन सीताराम। अउ बंसी बजाए कन्हैया, सुध मुरुखी के चले आवथे राम, सुध मुरुखी के चले आवथे। कतै बंसी बजाए कन्हैया, सुध मुरुखी के चले आवथे राम, सुध मुरुखी के चले आवथे। कतै बंसी बजाए कन्हैया, सुध मुरुखी के चले आवथे राम। मरकाम अउ सुबे सिंह ध्रुव अउ भानबाई ध्रुव के तरफ से, ये मन जड़जड़ा के रहने वाला हे। भगवान के श्री चरण कमल में 151 रुपया अर्पण करे हे। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे, ओकर घर में अन्न धन लक्ष्मी से भगवान भरपूर्ण करे। कथे सिया राम। जय सिया राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। ए डहर सातों ऋषि के पत्नी ले जब श्राप मिलिस ना, आज वो समय आगे, कथे सिया राम। आज भाई वो सातों ऋषि के पत्नी हे तौन सुंदर कातिक नहाए बर गंगा जी में स्नान करे बर गे हे, कथे सिया राम। गंगा जी में स्नान करे बर जब गे हे दाई हो, ए तरफ भगवान शंकर हे तौन अग्नि देवता के ओकर प्रार्थना ला सुन डारिस, कथे सिया राम। अउ प्रार्थना ला जब सुनिस, अग्नि देवता ला कहे बर लग गे भैया, त का कहत हे? मन में किहिस ओला, ओला समझ गे अग्नि देवता हा कि जे समय सातों ऋषि के पत्नी कातिक नहाय ल जही, अउ कातिक नहाय ल जही जेन ह ना, अउ आगी तापही, अउ आगी तापही त उही समय मोर कृपा से तोर गर्भ में जो अंश हे, तेला वो छे झन ऋषि के ओकर गर्भ में डाल देबे, कथे सिया राम। भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। तोर चंदा जैसन चेहरा मा मोहा गे हो राम। तोर चंदा जैसन चेहरा मा मोहा गे हो राम। तारो तारो राम, चाहे मोला मार डारो राम। तारो तारो राम, चाहे मोला मार डारो राम। भगवान के माया बड़ा अपार हे। हाँ। भगवान के माया बड़ा अपार हे। अग्नि देवता के जो गर्भ में वो अंश पलत रहिस ना, तो भगवान के माया हे तौन सुंदर वो छे झन ऋषि पत्नी हे, ओकर गर्भ में प्रवेश करा देथे, कथे सिया राम। भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ गा ले रे मन सीताराम। जय सिया राम। ए तरफ ना अग्नि देवता स्वतंत्र होगे, हाँ, स्वतंत्र होगे, भगवान शंकर के भक्ति करे बर लग गे। ए तरफ छे झन ऋषि पत्नी मन गर्भवती जब होगे हे, तो सातों ऋषि जब पता चलथे, तब कैसे ढंग के होइस, कथे सिया राम। जय सिया राम। तो ऋषि समाज मन अपन पत्नी ल छोड़ दिन, हाँ, अउ छोड़ के दूसरा जगह चल दिस। अउ दूसरा जगह चल दिस, त यहू सातों ऋषि के पत्नी हे, तौन भगवान शंकर ला प्रार्थना करे बर लग गे, कथे सिया राम। भगवान शंकर उंकर मन के प्रार्थना ला सुन डारिस सिया राम, अउ सुने के बाद में जेन छे झन ऋषि के ओकर गर्भ में वो अंश पहुंचे रहा, वो अंश ला निकाल करके सुंदर वो गंगा जी में डाल देथे, कथे सिया राम। जय सिया राम। जैसे ही गंगा जी में डलइस वो अंश हा, तो छे ठन मुड़ी के सुंदर वो लइका बन गे, अउ लइका बन के भाई सुंदर वही कर रोय बर लग गे, कथे सिया राम। जय सिया राम। रोय बर जब लगिस कथे ना, तो वो समय विश्वामित्र उही डहन ले घूमत, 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 घूमत आवत रहा। हाँ, घूमत, घूमत आवत रहा। तो पहली विश्वामित्र ऋषि मुनि नइ रिहिसे वो। हाँ, का नइ रिहिसे? मुनि नइ रिहिसे, ऋषि नइ रिहिसे। तो वो का रिहिसे? वो ह कौशिक राजा रिहिस, कथे सिया राम। कौशिक नाम के राजा रिहिस हे, अउ झगड़ा होगे काकर सन, एक ठन गाय बर। काकर सन? वशिष्ठ महाराज के संग में। कथे सियाराम। एक दिन के बात हे, विश्वामित्र अपन सेना मन के संग में वशिष्ठ महाराज के ओकर आश्रम में पहुंचिस। कथे सियाराम। वशिष्ठ महाराज हे ना, सेवा सत्कार करिस। हाँ, मेहमान आगे, सेवा करना हे तो वो सेवा करिस। त ऋषि के आश्रम में जेन कामधेनु गाय हे, वो गाय में बड़ा शक्ति रहय, अउ वो शक्ति रहय, जइसे वशिष्ठ महाराज कतिस, त उहां से भोजन प्राप्त हो जाय। कथे सियाराम। भोजन प्राप्त हो जाय सियाराम। हाँ, अब भोजन जब प्राप्त होय, ऋषि समाज मन के बड़ा विचित्र हे जी, ओकरो मन के महिमा ह। कथे सियाराम। विश्वामित्र पहुंचिस त उही कामधेनु के माध्यम से ओकर घर में ना सुंदर 56 प्रकार के भोजन निकल गे, कामधेनु के माध्यम से निकलिस। अउ निकलिस तहन सब राजा महाराजा कौशिक राजा ल पोरसे बर लग गे, ओकर सेना घलो पोरसे बर लग गे। कथे सियाराम। पोरस दिस, स्वाद ला पाइस तहन विश्वामित्र कथे, ये गाय हा इहां रहे के लइक नइ हे, हाँ? ये गाय इहां रहे के लइक नइ हे, त रही कहां? एला हमर नगर में ले जाना हे। कथे सियाराम। मोर नगरी में ले जाना हे किहिस ना। वशिष्ठ महाराज कथे, ये गाय तोला नइ दे सकों राजन, ये मोर घर के, मोर कुटिया के, मोर आश्रम के शोभा हे। कथे सियाराम। आज देखो दाई, विश्वामित्र रहय तेन हा जोर जबरदस्ती लेगहूं कहिके डोरी धर के गाय के पास जावत हे, अउ गाय जइसे हुंकार मारिस कथे, 1000 झन सेना निकल के विश्वामित्र ल हरा दिस। कथे सियाराम। विश्वामित्र बार बार हारे के बाद वहू प्रतिज्ञा करथे कि महूं ब्रह्म ऋषि बनहूं। कथे सियाराम। विश्वामित्र तो मुनि बन जाय रथे दाई हो, लेकिन ब्रह्म ऋषि नी बने रहय। काबर नी बने रहय? जब तक के वो सडासन महाराज जेकर नाम कार्तिक हे, ओकर आशीर्वाद नी पाही, तब तक के वो हा ब्रह्म ऋषि नइ बने रहय। सियाराम। ओ भज ले रे मन सीताराम। गा ले हरि भजन ला राम, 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 गाना प्रभु शरण ला। गा ले हरि भजन ला राम, राम, गाना प्रभु शरण ला। माया गाना प्रभु शरण ला। माया गाना प्रभु शरण ला। ओ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। ए दे भैया, ए तरफ ना, उही समय में विश्वामित्र जेन जगह वो लइका पड़े हे, वो रोवत हे, उही तरफ पहुंच गे। कथे सियाराम। जय सिया राम। विश्वामित्र विचार करे बर लगे, अतका जंगल झाड़ी में लइका ल कइसे कोने नदिया म छोड़ देहे। कथे सियाराम। जय सिया राम। ये नदिया म कइसे छोड़ देहे, जाके वो लइका ल ना अपन दोनों हाथ से उठा लेथे, अउ उठा करके वो लइका ला सुंदर कहे बर लग जथे। कथे सियाराम। जय सिया राम। काय कहे बर लगे, गुड्डू तोला कोन छोड़िस? वो लइका कथे, मोर नाम संस्कार कर दे महाराज, तोला ब्रह्म ऋषि बना दूं। कथे सियाराम। मोर नाम संस्कार कर दे, मैं तोला ब्रह्म ऋषि बना दूहूं कहिस। तब उही दिन ले विश्वामित्र महाराज हे तो ओ लइका के नाम कार्तिक महाराज रखे कथे सियाराम। कार्तिक महाराज रखिस ओकर नाम ला, ओकर नाम संस्कार कर देस दाई हो। अब वो लइका के आशीर्वाद से विश्वामित्र महाराज हे तो ब्रह्म ऋषि बन जथे कथे सियाराम। अब वो लइका मन ला लालन पालन करना हे, त विश्वामित्र जंगल में घुमइया हे, तपस्या करइया हे, त काला वो ओकर लालन पोषण करही? त वोला सीधा लेगे वो देवता मन के पास में कथे सियाराम। अरे देवता मन के पास में ले जा करके वो कौशिक राजा ह मुनि ब्रह्म ऋषि बन गे हे, तेन ह लेगथे कथे सियाराम। वो ले जा करके कोन ला दिस? कौशिका नाम के जो महिला हे, वो महिला मन ला दे देथे कथे सियाराम। एकर लालन कर, एकर पालन कर, एकर पोषण कर, हाँ, एकर पोषण कर तें ह कथे सियाराम। ओ लइका मन ला सुंदर भइया, वो कौशिका नारी मन ह लालन पालन करे बर लग गे। हाँ, अउ लइका रहा छोटे छोटे, तेकर मन संग पालन पोषण करत हे। हर दिन ओ लइका मन ह गिल्ली डंडा, भौंरा बांटी खेले बर लग गे कथे सियाराम। चल ना गाबो, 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 चल ना गाबो हरि के भजन। चल ना गाबो, चल ना गाबो, चल ना गाबो, चल ना गाबो, चल ना गाबो हरि के भजन। ए तरफ भगवान शंकर ल माता पार्वती पूछे बर लगे, भोलेनाथ, जेन अंश ल अग्नि देवता लेगे हे, वो अंश सही सलामत हावे ते नइ हे कथे सियाराम। केहे बर लगे सही सलामत हे वो। हाँ, भगवान शंकर कथे पार्वती सही सलामत हे, त कहाँ हे महाराज? वो हा देवता मन के, जिहाँ जिहाँ देवता मन हे ना, उहाँ एक कौशिका नाम के महिला हे, तेन ओकर लालन करत हे, पोषण करत हे, पालन करत हे, कथे सियाराम। जय सियाराम। माता पार्वती कथे भोलेनाथ, वो लइका ल लान कैलाश पर्वत में, वो हमर शोभा दिही ए कैलाश के, वो हमर बेटा ए, कथे सियाराम। जय सियाराम। आज देखो भइया, माता पार्वती के कहना ला सुन के भगवान शंकर हे तो नंदी अउ भृंगी दोनों झन गन मन ला भेजे बर लग गे कथे सियाराम। दोनों झन गन मन ला भेजे बर लग गे कथे सियाराम। भज ले रे मन सीताराम। अउ गा ले रे मन सीताराम। अउ नीला पीला लाल गुलाबी हो, अउ नीला पीला लाल गुलाबी, लाल रंग मा को आए। आओ, आओ सखी, मैया को चुनरी चढ़ाए। आओ, आओ सखी, मैया को चुनरी चढ़ाए। नीला पीला लाल गुलाबी हो, नीला पीला लाल गुलाबी। दोनों दोनों जावत। अउ जावत, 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 जावत सुंदर वो पहुंच गे कहाँ, जिहाँ वो लइका के लालन पोषण करत हे तिहाँ। अउ मांग के वो लानही, तभे यंत्र मंत्र दिही भगवान शंकर ह कथे सिया। आज देखो भइया, दोनों झन ओकर घर में पहुंच गे, कोशिका के घर में, अउ जाके वो लइका ल मांग के भगवान शंकर के पास ले जावत हे कथे सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर के पास में ले जावत हे दाई हो, अउ ले जा करके भगवान शंकर ला दे दिस ओला कि ये तोर बेटा सही सलामत लाने हन कहिके। अब देवता मन से लड़ाना हे, युद्ध कराना हे, तो भगवान शंकर हा ओला यंत्र तंत्र जतका भी हवे ना, कइसे धनुष चलाना हे, कइसे बाण चलाना हे, कइसे गदा चलाना हे, कइसे भाला चलाना हे, ये सब बात ला ओला सिखावत हे कथे सिया राम। अरे ओला सब ला सिखो दिस भगवान शंकर जी हा। हाँ, धीरे धीरे वो लइका बाढ़े हे। अउ सुंदर जवान हो जाही तहन देवता मन के उही हा मुखिया बनही, लड़ैया सेनापति कथे सिया राम। अउ भजिया रे मन सीताराम। जय सिया राम। अउ गा ले रे मन सीताराम। जय सिया राम। ये घर घर दिया माता, अउ घर घर बातिया, अउ घर घर कलसा मढ़ाए हो राम, अउ मैया घर घर कलसा मढ़ाए हो राम। घर घर दिया मैया, घर घर बातिया, घर घर कलसा मढ़ाए हो राम, मैया घर घर कलसा मढ़ाए हो राम। काहे के दिया बर के रहिया रतनपुर, काहे के दिया निकोला हो राम, मैया काहे के दिया निकोला हो राम। माटी के दिया बर के रहिया रतनपुर, माटी के दिया निकोला हो राम, मैया माटी के दिया निकोला हो राम। घर घर दिया माता, घर घर बतिया, घर घर कलसा मढ़ाए हो राम, मैया घर घर कलसा मढ़ाए हो राम, मैया घर घर कलसा मढ़ाए हो राम। अउ भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। आज देखो भगवान शंकर लइका मन ला पूरा सिखो के रख दिस। हाँ। एतिन भइया स्वर्ग में बइठ के स्वर्ग के आनंद भोगत हे कोन हा? त वो तारकासुर ह कथे सिया राम। जय सिया अउ तारका महिषासुर ह जब भोगे बर लग गे ना आनंद ला, ते तरफ देवता मन ह सब अब सेनापति बनाए बर तैयार कर दिस जी। कोन ला? वो कार्तिक महाराज ला। कथे सिया राम। जय सिया राम। कार्तिक महाराज ला या सेनापति देवता मन के अगुवा बना दिस दाई, अउ अगुवा बना करके ओला लड़ाई करे खातिर बर राक्षस मन के संग में लेगथे। कहे सिया राम। जय सिया राम। कार्तिक महाराज जी रथ में तैयार हे दाई, अउ रथ में तैयार होके जब चले बर लगिस कथे ना, तो एती राक्षस मन ला घलो पता चल गे गा कि कार्तिक अउ देवता मन लड़ाई करे खातिर बर आवत हे। कथे सिया राम। जय सिया राम। आज भैया देवता अउ दानव दोनों झन भाई हे, लेकिन उकर मन के लड़ाई होथे, इतना भयंकर लड़ाई होथे, इतना भयंकर लड़ाई होथे कि वो लड़ाई ह बड़ा विचित्र लड़ाई हे। कथे सिया राम। जय सिया राम। वास्तविक में भाई अउ भाई के तो झगरा हे गा ये दुनिया में, देवता अउ दानव दोनों झन भाई हे नी, सांप अउ गरुड़ दोनों झन भाई हे, लेकिन ओकर मन के एको झन के पटबे नी करे, भाई भाई के नी बने, उकर मन के नी बनत, त दुनिया के ला का कबे। कथे सिया राम। जय सिया राम। उकर मन के नी बनत हे, त दुनिया के का कबे? भाई भाई मन के झगरा होथे। हाँ, राक्षस अउ देवता ये दोनों भाई हे, लेकिन झगरा हे। का के झगरा हे? वो कुर्सी के झगरा हे, अउ का के झगरा? कथे सिया राम। जय सिया राम। अउ युद्ध चलत हे दाई। अब युद्ध में जब चले बर लग गे तो कार्तिक महाराज बान जब छोड़े। कथे सिया राम। जय सिया राम। तो राक्षस सेना मन बहुत अकन एक घांव मर जाए। हाँ। अउ देवता मन तो अमर हे, भले घायल होत रिहिस होही, लेकिन नी मरे। कथे सिया राम। जय सिया राम। अब भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। आज दोनों के बीच में भयंकर जब युद्ध होइस कथे ना, तो अंत में वो तारकासुर ल कार्तिक महाराज मारही। हाँ? वो कार्तिक मारही। कथे सिया राम। अउ भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ गा ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। गात रहो कथे सिया राम। जय सिया राम। अउ भज ले रे मन सीताराम। हे राम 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 भजो न सिया राम। हे राम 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 भज ले राजा राम। भजो न सिया राम। हे राम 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 जप ले राजा राम। मन में बसा के अउ दिल में लगा के भज लेना सिया राम, राम, राम। मन मा बसा के अउ दिल मा बसा के राम, भज ले भैया सिया राम, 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 ए दे भैया, कार्तिक महाराज वो तारकासुर ल मार दिस दाई। हाँ, अब मारे के बाद में फिर ओती देवता मन ल राज सिंहासन में बैठार दिस। इंद्र ह बैठ गे राज के सभा में। कथे सिया राम। जय सिया राम। राज सिंहासन में बैठ गे ओला। हाँ, भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। ए तरफ देवता मन बड़ा स्वतंत्र होगे। कथे सिया राम। जय सिया राम। अउ भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ गा ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। कथे सिया राम। जय सिया राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ ये गा जोड़ीदार, तैं गा ले सिया राम। अउ ये गा जोड़ीदार, तैं गा ले सिया राम। अउ कामा भुलाए संगवारी। अउ प्रभु के भजन ला तैं मन मा बसा ले राम। नइ आही मौका काली ओ राम। प्रभु के भजन ला तैं मन मा बसा ले राम। नइ आही मौका काली। प्रभु के भजन ला तैं मन मा बसा ले राम। नइ आही मौका काली। प्रभु के भजन ला तैं मन मा बसा ले राम। नइ आही मौका राम राम सीताराम। जय राम। राम राम सीताराम। जय श्री राम। भज प्यारे मन सीताराम। जय श्री राम। अउ भज ले रे मन सीताराम। जय श्री राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय श्री राम। अउ झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के ओ राम, झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के राम, झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के ओ राम, झूम झूम के, झूम झूम के। ताई के भुवन मारा, ताई के भुवन मारा, ताई के भुवन राम राम सीताराम। भज प्यारे मन सीताराम। जय श्री राम। अउ सत्संग में आना, अउ हरि भजन गाना, काया होगे पुराना। चोला तरे राम नाम के हो रामा, चोला तरे राम नाम के हो रामा। चोला तरे राम नाम के हो रामा, चोला तरे राम नाम के हो रामा। राम नाम के हो रामा, चोला तरे राम नाम के हो रामा। भज ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ गा ले रे मन सीताराम। जय सिया राम। अउ भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। अउ गा ले रे मन सीताराम। जय सिया राम। भज प्यारे मन सीताराम। जय सिया राम। गा ले रे मन सीताराम। जय सिया राम। चल एक ठन गा जी कथे सिया राम। जय सिया राम। अउ भज ले रे मन सीताराम। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया सुपारी पान डोलत हवे राम, ओ पिपरी पान डोलत हवे राम, पिंजरा के दे मैना गा भैया बोलत हवे कागा हरे रामा। पिंजरा के दे मैना गा भैया बोलत हवे कागा हरे रामा। राम राम सीताराम। राम राम सीताराम। राम राम सीताराम। जय। अउ जय जोहार ले ले मोर भैया, जय जय भैया, जय जोहार ले ले राम, जय जोहार ले ले मोर भैया, जय जोहार ले ले मोर भैया, जय के बेरा जय जोहार ले ले राम। भैया वाला राम राम, दीदी वाला सिया राम। हेलो, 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 हेलो। शीघ्रता करेंगे, मंडली वाले भैया स्लोगन है, शीघ्रता करेंगे। दीदी वाला सिया राम, दीदी वाला सिया राम। जय जोहार ले ले मोर भैया, जय जोहार ले ले मोर भैया, जय के बेरा जय जोहार ले ले राम, जय जोहार ले ले मोर भैया, जय के बेरा जय जोहार ले ले राम, जय जोहार ले ले मोर भैया, जय के बेरा जय जोहार ले ले राम, जय जोहार ले ले मोर भैया, जय के बेरा जय जोहार ले ले राम, जय जोहार ले ले मोर भैया, जय के बेरा जय जोहार ले ले राम। अउ बढ़िया के अउ मया ला ते भैया झन भुलाबे, झन भुलाबे बढ़िया के मया ला गा भैया, झन भुलाबे, झन भुलाबे मया ला गा भैया, झन भुलाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे ओ राम। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे ओ राम। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़िया के मया ला गा भैया, झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़िया के मया ला गा भैया, झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़िया के मया ला गा भैया, झन भुलाबे, झन भुलाबे, मया ला गा भैया, झन भुलाबे। बोल सियापति रामचंद्र की, जय। बोल राजा रामचंद्र की जय।